बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। जैकब न्यूज़ सां मां आहियां आबिद अली मंगरियो। पेश आहिनि हिमत जूं हेडलाइंस। भेरिया सिटी मां 5 ॾींहं अॻु गुम थियल नीगर जो लाश हथ। कल्होड़ा कॉलोनी वासी 15 वरनि जो नीगर सुमेर कल्होड़ो जो रोढ़ी कैनाल लॻ सैयद मुराद अली शाह जे केलनि जे बाग मां ॻरियल लाश हथ आयो। ॻोठाणनि जी इतला ते नीगर जे वारिसनि पहुची सुञाणप कई। इन मौक़े ते नीगर जे वालिद जमील कल्होड़ो उभ ॾारींदड़ रड़ियूं कंदे कातिलनि खे पिटूं पाराता ॾींदे चयो त असांजे नीगर खे अगवा करे क़तल कयो वियो आहे। 5 ॾींहंनि ताईं पुलिस को बि साकार न कयो। अॼु असांखे ॻरियल लाश मिलियो आहे। होॾां इतला ते पुलिस पहुती त कल्होड़ा बिरादरी जे माण्हुनि संदन घेराव कयो, जंहिं ते पुलिस एहलकार पुलिस मोबाइल समेत वाक़े वारे हंधां भॼी विया। सकरंड में ॻोठ कुंबली मां ते SSP तनवीर तुनियो जी अॻवानी में पुलिस चढ़ाई ख़िलाफ़ फंक्शनल लीग तालका सदर निज़ामुद्दीन संजरानी, फ़कीर नवाब रिंद, फ़कीर सूमर खान जमाली ऐं फ़कीर अली जमाली मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असां पुरअमन आहियूं ऐं कानून जो एहतराम कंदा आहियूं। असांजे ॻोठ ते पुलिस चढ़ाई सिर्फ़ इंतकामी कार्रवाई आहे। हिते को बि ॾोहारी या मंशियात फ़रोश न आहे। पुलिस को बि बहानो बणाए ॻोठ ते चढ़ाई करे सघे थी। हुननि वाज़े कयो त असांखे अगरि को बि नुक़सानु पहुतो त हुनजो ज़िम्मेवार नवाब शाह पुलिस जो SSP तनवीर तुनियो हूंदो। काज़ी अहमद में नेशनल बैंक जे ATM मां मुलाज़िमनि जा लखें रुपया निकिरी विया। पघार निकिरण जो मैसेज पहुचण ते मुलाज़िमनि खे बेहोशी जा दौरा। काज़ी अहमद जे मुख़्तलिफ़ सरकारी खातनि जे मुलाज़िमनि अहमद खान उन्नड़, अली खान गबोल, गुलाम शबीर चांडियो, मंज़ूर डायरी ऐं ॿियनि प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त हलंदड़ महीने जूं आयल पघारूं नेशनल बैंक काज़ी अहमद जे ATM मां निकिरी वियूं आहिनि। असांजा ATM कार्ड असां वटि हुअण बावजूदि रक़म कीअं निकिरी वई, इहो सम्झ नथो अचे। ईद जे मौक़े ते एॾो वॾो फ्रॉड कयो वियो आहे। जेकॾहिं नेशनल बैंक रक़म वापसि न कई त बैंक ॾाढो धरणो हणंदासीं। खैरपुर में ॻोठाणे जो पंहिंजे पुट ख़िलाफ़ एहतजाज। सखर जे ॻोठ जमाल खान लाशारी वासी नवाब खान लाशारी पंहिंजे पुट महताब लाशारी ख़िलाफ़ एहतजाज कंदे चयो त कुझु शरपसंद माण्हुनि जी सोबत में अची ख़राब थी वियो आहे, जंहिं सबबु हाणे मुंहिंजो हुन सां को ताल्लुक़ न आहे। हुनखे पंहिंजी मिल्कियत मां बि बेदख़ल करियां थो। पुट महताब लाशारी हथियार ॾेखारे हीसाए थो ऐं मौतमार धमकियूं ॾेई रहियो आहे। बडाणी में बासरनि जो क़ब्रिस्तान ते कब्ज़ो। शहरी लाश दफ़नाइण लाइ बि परेशान। बडाणी जे मुख़्तलिफ़ क़ब्रिस्ताननि आदिल शाह, मोहम्मद कासिम भुट्टो ऐं थहीम क़ब्रिस्तान समेत ॿियनि क़ब्रिस्तान ते सालनि खां बासरनि जो कब्ज़ो आहे। सिंध हाई कोर्ट पारां हर ज़िले जे DC खे इहो हुकुम जारी कयो वियो आहे त पंहिंजनि ज़िलनि में क़ब्रिस्ताननि जी ज़मीननि तां कब्ज़ा ख़ाली कराया वञनि। जंहिं ते अमल न थियण ख़िलाफ़ नौजवान वकील मुनवर अली भुट्टो DC कश्मीर खे कब्ज़ा हटाइण लाइ लिखत में दरख़्वास्त ॾिनी, जंहिं बाद DC मुख़्तियारकार कश्मीर खे क़ब्रिस्ताननि तां कब्ज़ा ख़ाली कराइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। मसू बुरगड़ी में वापडा हमले जी नाअहली सबबु हादसे जो ख़दशो। 2 ॾींहं अॻु तूफ़ानी मींहं में पासीरा थी वियल थंभा वापडा पारां सिधा न कराइण सबबु कंहिं महिल बि को हादसो पेश अची सघे थो। जॾहिं त इन थंभनि भरिसां अंबनि जे बाग में बिजली जूं तारूं वणनि मां गुज़रनि पयूं, कंहिं महिल बि को जानी नुक़सानु थी सघे थो। सोबतपुर में बलूचिस्तान अवामी पार्टी जे अॻवाननि पारां मालपीड़ी लाइ ज़ाती ज़मीन सरकार हवाले। तालका सदर मीर अयाज़ अहमद खान खोसो ऐं मीर मोहम्मद खान खोसो पारां ॾिनल ज़मीननि जो इफ़्तिताह डेप्यूटी कमिश्नर बबरक खान काकड़ कयो। इन मौक़े ते बलूचिस्तान अवामी पार्टी ज़िलई सदर फ़तेह अली खान खोसो, जनरल सेक्रेटरी सरफराज़ खान खोसो, इलाइक़े जे सियासी समाजी अॻवाननि वापारियुनि वॾे अंग में शिरकत कई। डेप्यूटी कमिश्नर ऐं ॿियनि चयो त सोबतपुर में मालपीड़ी लॻण सबबु इलाइक़े वासियुनि खे सहूलियत मैसर थींदी। हाणे वापारियुनि खे जैकबाबाद, डेरा मुराद जमाली, बाहू ऐं ॿियनि इलाइक़नि ॾांहुं वञणो न पवंदो। कंदकोट में DC पारां शहर जो दौरो। रमज़ान ऑर्डिनेंस ऐं SOPs ते अमल करण जूं हिदायतूं। डेप्यूटी कमिश्नर मुनवर अली मिठाणी चयो त सिंध हुकूमत पारां जारी कयल एहतराम रमज़ान ऐं कोरोना SOPs ते अमल कयो वञे। भंज कड़ी कंदड़नि ख़िलाफ़ कानून मूजिबि कार्रवाई कई वेंदी। डेप्यूटी कमिश्नर दौरे दौरान दुकानदारनि ऐं वापारियुनि खे हिदायत कई त आम वापे जी शयुनि जा मुनासिब अघ वरिता वञनि। ज़ख़ीरो कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। पनवाकिल में माज़ूरनि पारां हक़नि जे हासिलात लाइ एहतजाज। माज़ूरनि पारां डिसेबल फ्रेंड जे प्लेटफॉर्म तां पनवाकिल जे बेनज़ीर पार्क में एहतजाजी धरणो हयो वियो। धरणे जी अॻवानी तालिब मलाह, नेमतुल्ला मीरानी ऐं ॿियनि कई। संदन चवणु हो त हुकूमत पारां माज़ूरनि लाइ ऐलानियल हक़ नथा ॾिना वञनि। बैतुल माल ज़कात तोड़े सरकारी नौकरियुनि में बि नज़रअंदाज़ कयो थो वञे। ऐं ॾहरकी में सहाफ़त जे आलमी ॾिहाड़े ते घोटकी यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे सॾ ते रैली कढी वई, जेका अवामी होटल खां ॾहरकी बाईपास ताईं कढी वई। रैली में सहाफ़ियुनि सां गॾु शहरियुनि वॾे अंग में शिरकत कई। इन मौक़े ते ख़िताब कंदे घोटकी यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे सदर लाला कादिर भुट्टो, असलम हुसैनी, मीर हसन लाशारी ऐं ॿियनि चयो त पाकिस्तान में सहाफ़ियुनि सां वॾियूं नाइंसाफ़ियूं कयूं पयूं वञनि। हक़ सच लिखण जे ॾोह में केतिरा ई सहाफ़ी क़तल कया विया आहिनि। ये हुयूं हिन वक़्त जूं हेडलाइंस। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.jakabnewsht.com ऐं फेसबुक ते फॉलो कयो। ॾिसंदा रहो जैकब न्यूज़, ख़बर खां हक़ीक़त ताईं।